चला आगू बाढ़बो। जशपुर जिला मुख्यालय म लगभग 3 महीना पहिली यातायात व्यवस्था ल सुधारे बर शहर के प्रमुख चौक चौराहा म ट्रैफिक सिग्नल व्यवस्था शुरू करे गए हे। लोगन ल ट्रैफिक नियम के पालन कराए ट्रैफिक पुलिस चौक चौराहा म लगातार ड्यूटी करत हे, लेकिन पाछू 2 दिन ले ड्यूटी म आए एक नवा ट्रैफिक जवान सोशल मीडिया म खूब वायरल होवत हे। जवान माइकल जैक्सन स्टाइल म पूरा दिन ट्रैफिक सिग्नल बतावत हे। जशपुर जिला मुख्यालय के महाराजा चौक म ड्यूटी करत ए जवान के नाम हे पद्मन बरेठ। पद्मन बरेठ जिला पुलिस बल के जवान हे अउ 3 महीना पहिली ही एला ट्रैफिक विभाग म भेजे गए हे, लेकिन पाछू 2 दिन ले उनकर ड्यूटी ट्रैफिक सिग्नल म लगाए गए हे। जब से ये ड्यूटी म तैनात होए हे, ये ह सोशल मीडिया म छा गए हे। ट्रैफिक सिग्नल म ड्यूटी के दौरान ये अलग ही अंदाज म ट्रैफिक नियम के पालन करवावत हे। कभू जल्दी-जल्दी चल के, त कभू कदम ले थिरक के। ए ह महाराजा चौक म ट्रैफिक सिग्नल के संकेत के पालन करवाथे। जब से ये जवान इहां ड्यूटी करत हे, तब ले लोगन विशेष तौर म देखे अउ एकर वीडियो बनाए ए चौक म पहुंचत हे। वीडियो ला सोशल मीडिया म भी अपलोड करत हे। पाछू 2 दिन म हजारों लोगन ए ट्रैफिक जवान ला सोशल मीडिया म देखे हे। जवान पद्मन बरेठ से जब हमन बात करेन, त उनकर कहना रहिस के जशपुर म हाल ही म ट्रैफिक सिग्नल लगे हे, लोगन एकर पालन करय अउ ट्रैफिक नियम ला सीखय, जेकर बर ओह ट्रैफिक सिग्नल म कुछ अलग करके लोगन के ध्यान खींच के ट्रैफिक सिग्नल के प्रति लोगन ला जागरूक करे के सोचिस। बताइस के इंदौर के ट्रैफिक सिग्नल म डांस करके ड्यूटी करइया रंजीत सिंह ले काफी प्रभावित होइस अउ ओला देख के ओहू ह कुछ अइसनहे करे के सोचिस। उहें, जिला के एसपी भी आरक्षक के द्वारा करे जावत कार्य ले काफी खुश हे। उनकर कहना हे कि हम ट्रैफिक नियम ल लेके लगातार जन जागरूकता अभियान चलावत हन अउ एहू ह भी ओही अभियान के एक हिस्सा हे।